ये एक झन अउ किसान आवत हे। के बजे गे रहे भैया? का बतावा हो, पानी नहीं ना गिरा, गिरा तो बहुत ज्यादा गिरा। ऐसे? हाँ, ऐसे में हम मर नहीं जावा का? तो संगवारी हो, आज के ये मौसम ला देखते हुए मोला एक ठो बहुत ही प्यारा छत्तीसगढ़ी गीत के सुरता आवत हे, जेन गीत ला मैं आप सबो के बीच बर मैं रखे बर जात हूँ कि सावन महीना घटा घन घोर, सावन महीना घटा घन घोर, मोर जिनगी ला आके तैं कर दे अंजोर, मोर जवारा डोंगरी मा बैराग ले। तो संगवारी हो, राम राम अउ जय जोहार। मैं आप मन के युवराज साहू अउ आज के ब्लॉग वीडियो में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं हा मौसम के हाल ला आप सबो के बीच में साझा करे बर जात हूँ। आज हमर गांव में जोरदार पानी गिरत हे, रात कन के पानी चालू हे, ते अभी तक पानी गिरत संगवारी हो, मैं दिखात हूँ आज के जे पानी गिरत ते कैसे ढंग के हमर गांव में पानी गिरत तेला। तो देख सकत हो संगवारी हो, पानी तुमन ह कैसे ढंग के पानी गिरत हे हमर गांव में तेला। ये दे, सुबह से चालू हे पानी ह, ते ए प्रकार से पानी गिरत हवय, ये देख सकत हो तुमन ह चारों मुड़ा ला। जोरदार बारिश होवत हमर गांव में। बाहर के व्यू दिखात हूँ संगवारी हो आप मन ला मैं ह। ये दे, यहाँ पानी ह पूरा गिरत हवय। चला मैं अब छत में चढ़ के दिखावत हूँ आज के नजारा ला कि कैसन ढंग के काय हवय तेला। ये हमर घर के छत संगवारी हो, ऐसे ढंग के व्यू होने वाला है हमर घर के छत के। ये दे चारों मुड़ा खेत मन में पूरा पानी भर चुके हे। आ हाले जहाँ देखो पूरा पानी च पानी दिखत संगवारी हो। ये दे चारों मुड़ा पूरा पानी ही पानी है। मैं अभी छाता लेके चढ़े हूँ। ये हमारा वो दूसरैया छत, ये डहार ले मैं दिखात हूँ व्यू पूरा, पूरा आसपास के जतका भी खेत है सब मन में पानी भर गे संगवारी हो। देख सकत हो आप मन सबो झन, देख सकत हो संगवारी हो, मैं अभी छाता ओढ़े हूँ और छाता ओढ़ के अभी ब्लॉग ला बनावत हूँ। काबर कैमरा ह पानी में भींग जाही यार, तेकर सेती मैं छाता ला ओढ़े हूँ। ये दे है ना, मैं दिखात हूँ, ये दे पूरा हमर आसपास के जौन भी हवय तेला। ये दे ऐसे ये ढंग के हवय संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। पूरा चारों मुड़ा पानी गिरत हवय, ये दे पानी में भींगत हवय यार, ये दे वीडियो बनाए के चक्कर में। ये दे पूरा खेत मन ह पूरा चारों मुड़ा पूरा पानी पानी भरे, देख सकत हो। मैं पीछे के नजारा दिखावत हूँ आप मन ला, ये दे पूरा खेत मन पूरा पानी पानी हो गे हवय। तुहर कोती पानी कैसन गिरत संगवारी हो बताहू। हमर गांव में तब रात कन के चालू ते अभी गिरतेच हे, बंदे नहीं होए, अउ बढ़त पानी है। हमर गली संगवारी हो देख सकत हो पूरा पानी ही पानी दिखत हे। अउ ये वाला हमर घर है, ये दे। अउ चलो चलथन तरिया डहार, तरिया के सीन दिखात हूँ मैं आप मन ला। ऐसे हमर घर से बस पास में ही लगे तालाब है। ये दे, ये सामने तालाब, ये कुछ ए प्रकार से व्यू होने वाला है हमर गांव तालाब के। ऐसे ढंग के हवय संगवारी हो, तालाब देख सकत हो। अब ये भगवान भोले बाबा के मंदिर, बहुत ही सुंदर मंदिर है। यहाँ शिव जी के प्रतिमा भी है, ये दे। यह एक ठो पुराना मंदिर है संगवारी। तो संगवारी हो, मैं यहाँ आगे हूँ तरिया के पार में, चलत हूँ आप मन ला व्यू दिखाए बर। आज के जौन बरसात में हमर गांव के हाल चाल कैसन ढंग के हवय अउ खेत खार मन में कतेक कतेक पानी भरे हे तेल दिखाए बर। अउ मैं ह अभी कैमरा ला छाता से हे करे हूँ यार, ढके हूँ, लेकिन ये तो भयंकर हवा तूफान चलत हे। देख सकत हो संगवारी हो, ये दे, ऐसन ढंग के पूरा खेत मन भरे हुए है। आहा दे, अतका पानी गिरे है। किसान मन देख अपन अपन खेत ला गरदियाए बर जात संगवारी। खेत जात हव जी? हैं? गरदियाए बर? बढ़िया। हाँ, भयंकर गिर गे। धान सर जही तइसे लागत हे। अच्छा, मुही बनाही ता? हाँ, ठीक, ठीक। हाँ, हाँ, ये एक झन अउ किसान आवत हे। के बजे गे रहे भैया? का बतावा हो, अगर पानी नहीं ना गिरा, गिरा तो बहुत ज्यादा गिरा। ऐसे? हाँ, ऐसे में हम मर नहीं जावा का? अरे बा। त काय बना का हे ओती, काय करे हे? अभी खेत गे रहे त? पानी वाला निकालेगा कैसे? पानी निकाले मतलब एहे गरदियाए हे। आओ। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। बढ़िया। ते पानी नुकसानदायक हे धन फायदा हे भैया? बर्बाद कर दिया। ऐसे? ठीक। तो संगवारी हो, आज के मौसम ला देख के मोला एक ठा बहुत ही प्यारा छत्तीसगढ़ी गीत के सुरता आवत हे, जेला आप सबो के बीच में रखे बर जात हंव कि सावन महीना घटा घन घोर, सावन महीना घटा घन घोर, मोर जिनगी ला आके तैं कर दे अंजोर, मोर जंवारा डोंगरी मा बैराग ले ले, मोर हर झूले रेंगना तोहिल फूले का, मोर जंवारा डोंगरी मा बैराग ले ले। पानी अउ बढ़त संगवारी हो, देख सकत हव। ये हमर घर के पाछे के व्यू संगवारी हो, ऐसे हमर घर के जस्ट पीछे मंदिर हवय। अउ देख सकत हव, ये तालाब से लगे हुए हवय हमर घर ह जस्ट। ये अइसन ढंग के तालाब हे। ये जी संगवारी हो, देखा एक बार अउ मैं दिखात हंव आप सबो झन ला। ये अइसे ढंग के हवय, पूरा चारों मुड़ा ह पानीच पानी दिखत हे। अउ बाबा, कखन नहाए लागे जी, अतका पानी गिरत म तेहा? आय? कइसे? हाँ, ठंडा नहीं लागत गा? नहीं लागय? अच्छा, त बाबा, ये पानी गिरत ते नुकसानदायक हे धन फायदा हे किसान बर? हाँ। अच्छा, मतलब जमीन के गर्मी हे। हाँ, हाँ। ठीक तो कहाथस। हाँ, अब ऊपर वाला के मर्जी के आगू ककरो नहीं चलेगा। नहीं? हाँ, इही मेर ले गे रहेंव, ओती नहीं गे, चिखला चप्पल नहीं चलय। हाँ। मस्त साफ दिखत गा पानी हा। हाँ। सुबह सुबह नहाबे ठीक लगथे बाबा? मजा आ गे। मजा आ गे। एक घटो बुरा लागही। हो गे, आज के पादा चुक गे तोर। नहीं चुके अभी। ऐसे? क्या अभी संगवारी हो। ए, छाता उड़िया गे रिहिस मोर। तो चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। अभी देखाया मैं आप मन ला सुबह सुबह के नजारा। अब चलो चलथन घर। अब घर में काय काय होवत हे आप मन ला देखाहूँ। छाता उड़िया जावत हे यार मोर हवा मा, लेकिन हवा चलत त अउ कैमरा में पानी झन पड़े कि मैं ऐसे रखे हूँ कैमरा ल संग, मतलब छाता ल संगवारी हो। ये दे, अब मैं दिखात हूँ आप मन ला एती। तो ये हमर गांव के हाल चाल कुछ ऐसे ढंग के हवय संगवारी हो। ये दे छाता उड़ियावत मोरे, छाता ल धरे हमें देख सकत हवे दे। छाता उड़ियावत हुईती खवय तेकर सेती हुईती करे हमें। वाह, त बेंगो मन भारी टर टर नरियावत। अउ काका, सुबह सुबह मौसम के मजा ले बर आए हच? ऐ? मजा आवत हे? ऐ? अउ कहाँ जात हस? ऐ? ऐसे छाता उड़ियावत जी तो। उड़ियाए कस होवत हे। खेत जात हस धन इसने? नहीं यार। त? तो कहाँ हम इसमें घूमे चले? घूमे बर इसने? Time pass? हाँ। ठीक। घर में खुश रही। कका, अतका पानी गिरे त कइसे धान पान ह सर जही धन? नहीं कुछ होवय। छोड़ दी तो हो। है? सोख दी अभी। अच्छा, सोख दी के एक आध घंटा में। एक आध घंटा में नहीं, एक आध दिन में सोख दी। हाँ। भारी पानी गिरिस यार लेकिन। नहीं? पानी गिरिस। ले ठीक। ये हमर घर के पीछे के व्यू कुछ ये प्रकार से हे, देखते। ये हमर गली अवइया हे, देख सकत हव आप मन ह, पूरा पानी, पानीच पानी हो गे हे सबो डहार। या हा दे, ये हमर गली। ये हमर घर के दरवाजा। अब मैं जात हूँ अंदर, कौन कौन काय करत देखात हूँ संगवारी हो आप मन ला। ये, या, काय करत हस बेटा? हैं? काय करत हस? खड़े हस? या, पानी में खेलत हस का जी? त जी? रेंगत हस? पानी पानी मत हो बेटा, ओती जा। ओती जा ना रे। पावंव? हैं? पावंव? ले गाना सुना दे एकाध ठो। गाना सुना तहन पहा। ले न गाना सुना तहन पहा। हैं? ले न जी। ले न बेटा। एला कहात हंव संगवारी हो, एकाध ठो गाना सुना दे, अइसे कहिके तहन पहा कहिके, त ओह नइ सुनावंव कहात हे। ले गाना सुनाबे? हैं? नइ सुनावंव कहात हे, दे, हवा देख लव, ए संगवारी हो, ए दे, दे। ए दे। जय जोहार कहि दे। जय जोहार संगवारी हो कहि दे ना। संगवारी हो। हमर घर सब्जी नहीं है। ओ अच्छा, हाँ, वो तो दादू भैया लेगे बर आहे ओला अपन घर घुमाए बर। ए दे, देखो संगवारी हो, नइ जांव कहात, नइ जाच रे, दादू भैया करा नइ जाच। हैं? ये हमर श्रीमती झाड़ू पोछा वाले, झाड़ू पोछा के टेंडर इही ल मिले संगवारी हो। बाबू चल ना, गाना सुना दे ना एक ठा यार, कोई भी सा। चल तो, चल तो, कविता, चल कविता बोल दे। हाँ चल तो, चल तो, हैं? चल ना बेटा। चंदा मामा। चल तो चल, सुना जल्दी। हाँ। चल। हैं? त अभी ए ह शरमावत हे संगवारी हो, एकर नाम से ए ह नइ सुनावत हे अभी। बारिश अभी सिटिर सिटिर होतेच हे संगवारी हो। चलो मैं आप मन ला जोन हे हमर घर के जोन हे बारी के व्यू दिखावत हंव कि कइसे हवय हमर घर के बारी में, कतेक पानी भरे हे तेला। चलो वीडियो में बने रहा। ये ए तरफ हे हमर बाड़ी, जाए के रास्ता ये हरे संगवारी हो, दिखात हंव मैं आप मन ला। ऐसे कुछ होने वाला हे बाड़ी के रद्दा, छाता फंसत हे यार, पानी गिरतेच हवय संगवारी हो। ए दे, अउ अतका कन स्पेस अउ हे हमर घर के पीछे में थोड़ा से। ए दे, ओकर बाद में दिखावत हंव बाड़ी जाए के रास्ता ये हरे। ये दरवाजा ला खोलत हंव मैं ऐसे, अउ ये हमन पहुंच गेन बाड़ी में। ये बाड़ी हमर घर के पाछे जैसे हमन आथन, त हमर बारी के व्यू कुछ ए प्रकार होवइया हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। ये दे, ऐसे ढंग के हमर घर के पाछू हवय। ये मंदिर जो ओती ल मैं दिखा रहे हंव आप मन ला, तालाब के किनारे से बिल्कुल लगे हुए हे हमर घर ह। ये ए प्रकार से हे। अउ ये हमर मन के कुआं, ये दे पूरा पैक पैक भरे हे संगवारी हो, देख सकत हो आप मन, ये दे, है ना। अउ ये हमर मन के पंप, एकर द्वारा पानी ह चढ़थे सिंटेक्स में, अउ सिंटेक्स से फिर ओ दे सिंटेक्स में दिखात हंव आप मन ला। ये जगह रखाय हे हमर सिंटेक्स। अउ ये मोर भतीजा ये दे वीडियो बना चाचा के देखत हे, वो ह बाथरूम में घुस गे अंदर लजा के। दादू, निकल तो, हाय कर दे। काय छीलत हस रे? हैं? प्याज ला कइसे करबे? खाबे? या अइसने? चना भूंजे हस? अच्छा, रात कन के भिंगाए हस? अच्छा, ठीक, ठीक। ये हमर घर के पूरा केरा पेड़, जस्ट हमर घर के पीछे लगे हुए हे। तो ये हमर पापा हरे संगवारी हो, जेन हा केरा पेड़ में जेन बांस लगे रहिसे सपोर्ट बर, तेला निकालत हे, ताकि ये बांस से हमन ह बाहर में नाली में रखाए हुए बड़े-बड़े लकड़ी गोला हे, तेला टेंशन दे के वो नाली से बाहर निकाल सकन, ताकि बारिश पानी बाहर निकल सके कहिके। बांस ला बड़े भैया ला देवत हे, ये ह मोर बड़े भैया हे, जेन ह बाहर मतलब खड़े हवय ओती रोड के ओ पार, बांस ला खींचत हवय। चलो संगवारी हो, मैं ह आप मन ला बाहर से दिखात हव, जेन नाली में लकड़ी रखा हे, वो लकड़ी ल कइसे ढंग के हटावत हे पापा अउ भैया मिल के तेला। ये लकड़ी के गुट्ठा हे संगवारी हो, जेन लकड़ी के गुट्ठा ल हमन ह मतलब नाली से हटावत हन, ताकि पानी ह बारी के निकल सके बाहर की ओर। अउ ये ह जब तक नहीं हटी, तब तक पानी नहीं निकले संगवारी हो, तेकर सेती ये लकड़ी गुट्ठा मन ल बाहर निकालत भैया अउ पापा मिल करके। तो ये देखो संगवारी हो, देसी जुगाड़ से लकड़ी गुट्ठा होगे बाहर। भैया थोड़ा से धक्का लगा के ओला बाहर खींचिस। बढ़िया सुंदर अकन बछरू, मस्त जोरदार दिखत यार, एक नंबर। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में अतके ही। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू, सब्सक्राइब करहू चैनल ला, अउ शेयर कर दू यार, बने लागिस होही त। अउ चलो मिलथन अवइया वीडियो में, तो अभी के लिए राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।